जय धर्मेस, एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है कुँड़ुख़र के मझी नू बहुत सारे कत्थन कछनखरना चाही, ताकि आलर गे अच्छाई और बुराई पता चलो। तो एन जिन्ना वीडियो कमआ लगदन, ई वीडियो नू बआ लगदन कि दगा आलर कभी भी सगा मल मन्नर। अख़ालदर मला, समझरालदर, अरे मेना लगदर, मतलब दगा चिऊ आलर कभी भी सगा मल मन्नर। बहुत सारे आलर ऐसा रअनर कि दगा चिआ लगनर। केतना आलर दगा नू पीड़ित मंजकानर, केतना आलर दगा नू परेशान मंजकानर, और जो सगा बनअर के बरनर, अपना हितैषी मनअर के बरनर, बनअर के बरनर, और आर समय जैसे जैसे ख़क्खरी और जैसे जैसे मौका ख़क्खरी, अन्नेम दगा चिची चिअनर। तो एंग्है कुँड़ुख़र होरमर समझरआ, होरमा आदिवासी समझरना की प्रयास नना कि बहुत सारे जिंदगी नू अपना जो सगा मनर की बरनर आर अपना हित नना गे बरनर, अपना भलाई गे बरनर, लेकिन आर बढ़िया बढ़िया कत्था गुट्ठिन कछनखरनर और नाम कत्था नू फंसरदत कादत। तो नमा गे इदिन अख़ना गे बहुत जरूरी रई और जानना या अख़ना बहुत जरूरी रई। और नम्है समाज ता आलारिन हूँ नमा गे लगातार तेंगना की जरूरत रई। नाम मल तेंगदत, खाली गेच्छा गेच्छा ती कुहड़ानुम रअदत और बअनुम रअदत। और दगा आलर, दगा आलर लगातार दगा चिअनुम रअनर, धोखा चिअनुम रआ लगनर, और धोखा चिअर की, चिअर की आर तम्है एड़पा पल्लिन कोहा खोखा मना लगनर। अपना गाड़ी मोटर are गे एरा, are गे एरा, संगी दोस्ती भी बहुत मन्नर। तो दगा आलर चिन्हा कि एकासे आलर दगा मन्नर। आस पास और हेद्दे गेच्छा नू निंग्है हूँ बहुत सारे दगा आलर रअनर होतन और निंगन हूँ दगा चिच्चकनर होतन। तो चिन्हा और बार बार, बार बार दगा चिऊ आलर ती गेच्छा रअना की प्रयास नना। नाम खाली शिकायत नन्दत, शिकायत नंजकन से कोई फायदा मला, आर गे और फायदा मनी। आर गे और फायदा मनी। नाम इमदिन बअदत कि अरे, आस धोखा चिच्चस, एवंदा ले चलओ। अरे, अन्नेम बहुत आलर गे चलरआ लगी। धोखा चिआ चिआ, दगा चिआ चिआ, आर गे चलरआ लगी। तो एन्ने आलारिन नमा गे चिन्हना रई और चिन्हना के बाद नू समझरना रई और एन्ने आलारिन नीन हूँ अपना एड़पन ता आलारिन समझा कि ईस और ईर धोखा चिऊ आलर हिकनर, दगा चिऊ आलर हिकनर, ईर ती बछरआ। एन्ने समझाना के प्रयास नना। और नमा गे सबसे ज्यादा जरूरत रई ना दगा चिऊ आलर एड़पन हूँ मन्नर, एड़पन हूँ मन्नर और नम्है आसपास हूँ मन्नर। तो दगा चिऊ आलारिन समझरआ और ई दगा जो चिअनर आर कभी भी अपना मल मना सकनर। जब भी मौका ख़क्खरा तब आर निंगन जरूर धोखा चिओर। निंगन आर अम्बर की चइल कालोर, निंगा गे एन्दरा दुख तकलीफ मना लगी, कोई मतलब मल्ला। आर गे खाली अपना स्वार्थ और अपना स्वार्थ सिद्धि नना गे आर हमेशा उपाय नन्नू रअनर। बहुत बढ़िया बढ़िया कत्था कछनखरोर, बहुत बढ़िया बढ़िया निमन, मतलब नमन प्रशंसा ननोर, प्रशंसा नू अम्बा फसरा। तो ई प्रकार की एन पाँच भाग नू वीडियो कमआ लगदन कि दगा आलर ती बछरआ और दगा चिऊ आलर कभी भी सगा मल मना सकनर, अपना मल मना सकनर। ईरिन अपना मना, ईरिन अपनाना की जरूरत मल्ला, ईरिन ती बछरना की जरूरत रई। ताकि एन अगला वीडियो नू और तेंगोन कि एन्ने आलर ती एकासे बछरना चाहिए। अगला भाग नू तेंगोन। जय धर्मेस।